हेलो जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू इरशाद मतहले चरो जोड़ बे द लसम क्लास पर चेक कि हमरा फिजिक्स पर चौ पाके किदा सवाल रगा ले दे कि एट 0 डिग्री सेंटीग्रेड स्पीड ऑफ साउंड इन एयर इज 331 मीटर पर सेकंड फाइंड स्पीड एट 50 डिग्री सेंटीग्रेड द शॉर्ट क्वेश्चन दे चिकमा तासुता पर चेक रगा ले दे याद साथ ही कि न्यूमेरिकल टाइप क्वेश्चन दे तकरीबन ज्यादा परिमाण सासो ने यो मिनट लगे द पका रुसा के टाइम मैनेजमेंट मैटर्स दा खबर याद साथ ही कि टाइम मैनेजमेंट चिकचरी तासु किदा एबिलिटी नहीं कि टाइम मैनेजमेंट नशे कवले ने यारानु परचा तासु नशे अटेप्ट कवले क्लियर खबर पर नकलु बांधे ना पाकल बांधे ओके नोदल तासु गोरे चरोरा जबोलिकम द गिवन डेटा ओके दा टेंपरेचर सुमरा दे टेंपरेचर मास रदे 0 डिग्री सेंटीग्रेड ओके टेंपरेचर इज 0 डिग्री सेंटीग्रेड ओके दा दाइमाल रखड़े जे 0 डिग्री सेंटीग्रेड में आवाज स्पीड सुमरा दे स्पीड पे भी रिप्रेजेंट की कने 331 मीटर पर सेकंड ओके दा सो फाइंड द स्पीड हम दा स्पीड पे फाइंड कोमा पसुमरा टेंपरेचर में जेकर टेंपरेचर मास रेशी सुमरा 50 डिग्री सेंटीग्रेड नु कचरे तासो द लसम क्लास फिजिक्स वेले औ पर शानदार तरीके से हम वेले औ पोए गए पे नो डाउट देयर विल बी नो एनी सॉर्ट ऑफ difficulty in this question okay so munga video cheke chere taso speed of sound khabara ko speed of sound da de pabara ke taso formula veli da large shape detail de short ki ma agar lecture mention kare de agar lecture taso mukammal ho gore okay chi v is equal to ka 0 degree centigrade mein khabara ke no sumre 331 meter per second plus pratik 0.6 times increase rahi chekala temperature 1 degree raise up ki okay यानी चकला टेंपरेचर 1 डिग्री रेज अप की कितना लोग हो रहे 1 डिग्री सेंटीग्रेड का चरित्र के इंक्रीज राजी नो बरफ्तार के बसुमरा इजाफा राजी 0.6 टाइम्स बरफ्तार के इजाफा राजी ओके दा नो तो सो करे v इज इक्वल टू 331 प्लस 0.6 टेंपरेचर ताले दर कर सुमरे 50 ओके दा नो v इज इक्वल टू 331 प्लस 0.6 और 50 बस के जरा बे क्या का मास रहो कैलकुलेटर तक ना यस सो आई विल जस्ट टेक माय कैलकुलेटर ओके 50 ضرب 0.6 ओके सो दा राजी सुमरा 30 ओके दा v इज इक्वल टू 331 और 30 सूश शाबे 30 सारा जमा कई जमा 331 ओके 361 मीटर पर सेकंड बहुत सारा वाला दवाई ओके सो दा नंबर आसान क्वेश्चन चिको पर चेक के तफसर गले او हेला د चता सो टोलो په شاندار طریقې سره په عقل باندې کړی نقل وتا سو بالکل هم نه کړی الله دې نقلونو دا سلسله ختمه کی او زمونږه معاشره د نقل کریم سټوډنټس ورکه چې کما مونږ ته ضرورت ده کوم دې معاشره ته ضرورت ده ثانک یو سو مچ سبسکرایب فار مور ثانک یو